हाँ तो नमस्ते प्रणाम। हम चल के आ गइल बानी हंसते हंसते दोगलईपुर के रास्ते। जी हाँ, तो सरकारी सूचना जनहित में जारी बा। आ मजनुआ लोग दारू छोड़ के पियत ताड़ी बा। काहे कि भैया, अरे जानतनी, अरे पापा के परी के नाम बदल के अब हो गइल पाड़ी बा। कहे के मतलब ई बा कि प्यार केहू से करिह मत, आ हो जाई तो केहू से डरिह मत। काहे कि पाकपा के होखस परी आ चाहे होखस पारी। काहे कि सबसे पहले वह लोग देश के नारी। हमार एक ही गो फंडा हो कि होखस पापा के परी आ चाहे होखस पारी। रउआ तब तक ट्राई मारी कि जब तक उ रउआ के देवे नत लागे गारी। हाँ, काहे कि पहले के बहुत बुजुर्ग लोग कहत रहे कि कौनो काम करे के चाही तो मन से एकदम दिल से लगन से करे के चाही। तो उहे एकदम बात नु बूढ़ पुरनिया वाला एकदम हमारा दिल में धंस गई कि हम का अपन करे लगनी, माने प्यार। और उतने ना, अरे फेसबुक तो फेसबुक पूरा इंस्टाग्राम पर कहनी। हाँ, अब कहीं मत। अरे वह करत करत तो कहीं कहीं मार खैनी, बड़ी मार खैनी। लेकिन तबो हमारा तनिको अफसोस ई बात के नहीं है। काहे कि बूढ़ पुरानी बात कहले रहन कि जे जितना कष्ट करी, जितने संघर्ष करी, ओकरे उतने बढ़िया सफलता मिली। हाँ, तो तलू ले इंस्टाग्राम पर भैया एगो लड़की से हमारा प्यार हो गई। हाँ, जब प्यार भइल नो तो बड़ी पैसा खर्चा करी। अरे कहीं मत, अरे माने बहुते पैसा खर्चा कर देनी। कबो कबो तो कहे कि फ़ोन पर डाल दीजिए, कबो कबो फ़ोन पर, कभी गूगल पे पर, कभी पेटीएम पर। अरे कभी कभी तो बैंक बैलेंस करे के पड़े तब कहनी। अरे इतना खर्चा कहनी कि पैसा के तो नदी बहवा देनी। हाँ, लेकिन समझ लेने कि भैया जब हमारा पैकेट के पैसा ख़त्म हो गई नो, तब ताह ना हमारा इंस्टाग्राम पर ब्लॉग कैलसिया नो, तो भइल हा हमारा नु बेचैनी। लेकिन हमारा बूढ़ पुरानिया वाला बुजुर्ग वाला बात याद रहे कि बबुआ माने सबर के फल मीठा होखेला। हाँ, तो माने वही बात दिमाग में आयल कि ना, दुख से घबराए के ना चाहिए ना। तब वह बात के, यहू बात के हमरा अफसोस माने ना भइल। काहे कि कोनो काम दिल और लगन से करम तो सफलता जरूर मिली। और ना तो भैया इंस्टाग्राम पर प्यार कैला पर खाली एगो घटे ना भइल, बहुत बड़ा सीख मिलल। ऐसा ना कि खाली धोखे मिलल, सीखो मिलल। कहे कि ई पता चलल कि प्यार में पैसा लुटावेला जमाना, प्यार में पैसा लुटावेला जमाना। और लड़की के दिल ना, दिल में दिल समझ लेने को अलुआ के कारखाना। अलुआ जैसन कारखाना में सर जाला अलुआ के ढेर में, तो निकाल के उनकर के बिक दिया। वही तरह लड़का लोग के बिक दिया, माने कि इंस्टाग्राम पर ब्लॉग कर दियाला। बगल में बाबू यार रुपया और आ जाई नु, तो बस ब्लॉग खोजी ब्लॉग। अरे अनहरिया बिता के अंजोरा में यही है, धीरे से कीली खोल दे, सिही करी बजई है, धीरे से कीली खोल दे। अरे का हो भैया लूटन का है? हमारा लूटन नाम हो हैं? भुलेटन नाम है हमार। अरे अरे भुलेटन। अरे गबड़ा गई नहीं। हाँ, अरे तनी खनिया में से तनी हमरो के दी। हाँ, क्या रे सरवा, ये बताओ तो साला
इसके प्यार में इतना बर्बाद हो गईले कि तो साला 2 रुपया के खैनी किने का औकात ना रह गई रे हैं। अरे ई सब पापा के परी आ बूढ़ पुरनिया लोग के देन ह कि आज हमारी स्थिति भइल बा, भिखारी वाला दशा भइल बा। का करबो, अगर उनका लोग के बात अगर ना मनती तो आज हमारी दशा ना भई रही। हाँ तो भैया इहो देखी लुटना ना माने भूलेटो ना भैया ठीक कहला सा, लेकिन इहो बात बा पहले के बूढ़ो बुजुर्ग जौन कहत रहन वो ठीके कहत रहन कि कोनो काम करे के चाही तो एकदम दिल और लगन से करे के चाही, मन लगा के करे के चाही। तो हमार तो एक एगो सिद्धांत है बा एकदम समझ लीनू कि पापा के परी होकस चाहे होकस पारी, रउआ लोग तब तक ट्राई मारी कि जब तक ले पापा के परी ना 10 काटल गारी। हाँ तो ऐसे तो लाइक करी जा, कमेंट करी जा, शेयर करी जा, आई चैनलवा का सब्सक्राइब करी जा, क्योंकि फिर मिलता नहीं अगला वीडियो में। बड़ी मजा आई तो खूब शेयर करी जा।